रखी। रुक, एक बार रुक जा। बैठ जा। दवाई ली थी शाम वाली? ली थी। फिर इब आराम है कुछ? इब तो कुछ आराम कोनी सृष्टि। ले, ये अनार खा ले और फिर इनकी दवाई ले लिए। इतना मैं खाणा बणा दूंगी, फिर दोपहर की ले लिए। तू कितना ख्याल राखै है सृष्टि मेरा, इतना ख्याल कौन राखै आज के टाइम में? तू पागल, तेरी जगह मेरी सगी बहन होती तो उसकी केयर ना करदी के मैं? सगी बाहण होती वो तो अलग बात है, अब तो दुराणी होके इतना करण लाग रही मेरे ते। के बात, तू मन्नै पराई करै है के, अपनी ना मानती? पराई ना करती, पर समय ही इसा है, कौन किसके बारे में सोचे है? तू दूसरा के बारे में क्यों सोचण लाग रही है? आपां ठीक हां ना, बात खत्म, दुनिया की सोचे ही मत। ठीक सै सृष्टि, बेरा कोनी एहसान मैं क्यूकर तारूंगी तेरा। मैं दोबारा कहूँ, तू मन्नै बार बार ना एहसान एहसान कह के पराई मत ना करै, मैं तेरी अपनी हूँ। अर तन्नै जित भी जरूरत पड़ेगी ना, तेरी या छोटी भाण तन्नै हर जगह खड़ी पावैगी। बस तू जल्दी सी ठीक हो जा, सारा की टेंशन खत्म हो जावेगी। ठीक सै, एक बार बस मैं ठीक हो जाऊँ, फिर तेरे साथ मिलकर रहा करूँगी, काम कराया करूँगी। मन्नै काम की जरूरत ना है, तू ठीक हो जा, इसमें आंगण में हांडदी फिरदी दिख जा, इसमें भलाई है। ठीक सै, एक गिलास पाणी ला दिए मेरे ते पहलां। ये ना खाओ पहले? ना, जी कोनी करता मेरा। के बात है? पाणी प्या दे तू। तेरा जी तो के बेरा क्यां नै ना करै, ना खाइए, मैं ल्याऊं बेलण, डोसूं नी गी तेरे। बकवास करण लाग। मेरा बेलण मारेगी के? ए, मारण ताईं ना कहती, खुआण ताईं कहूँ हूँ। मजाक करूँ मैं, बेरा मन्नै। ठीक सै, ले मैं तेरे खातर पाणी ले दूँ, हैं? ठीक सै। ये तन्नै दो चार दाणे काढे खा ले, आऊँ हूँ। कितना करै या मेरे ते। भगवान नै एक दुराणी के रूप में भाण दे दी मेरे ते तो। श्याम। हाँ। इस बहू की बीमारी तो बढ़ती जावै, ठीक होण का नाम ना ले रही। तो फिर स्याणी, आपां कोए डॉक्टर थोड़ा ए हां, कोए भगवान ना आपां। अपणा काम तो यो दवाई पाणी दुआए जावांगे, आगे इसकी सांसां के ऊपर है बात। बात तो थारी भी ठीक ही है। के बतलाण लाग रहे हो बाबू? अरे किमे कोनी भाई, यो तेरी भाभी आला जिक्र चला रही थी, न्यू कहते बोला, ये बहू की आसंग सी कोनी होंदी, न्यू बेरे नी के बात सै। हो जाएगी बाबू, हारी बीमारी तो ये तो लागी होड़ है, अर न्यू कह हारी बीमारी हो तोले जा रहे, पर जांदे टेम लगा करे, तम घणी टेंशन मत लो, इब थारे बालक जीवे हैं। अर रही बात इन पीसे धेलियां की, तो मेरी नौकरी पे मन्नै लोन ले लिया तनख्वाह पे, अप्रूवल मिल गया, मैं पेमेंट लेण जाऊंगा। बेटा, रविंद्र नै भी लोन ले राख्या सै, तन्नै भी लोन ले लिया। इब न्यू बता, तनख्वाह तो सारी उड़े कट जाएगी थारी, घर का काम क्यूकर चालेगा? तो माँ, के बात होगी? घर का काम चालण लाग रहा है और चाल जाएगा, क्यों चिंता करे है? इब न्यू ला ले, मोटरसाइकिल पे जावां थे तो बस में चले जावांगे, बस इतना ही तो फर्क सै, जाणा ड्यूटी पे है और कर लेंगे। अर बाबू नै सिखा राख्या मेरे ती कि बेटा हर चीज का टोटा खाया जाएगा, पर माणस का टोटा ना पूरी जिंदगी भर ना भरया जांदा। अर म्हारे होते म्हारी भाभी का किमे हो जा, इसा हो सके है के? ना बेटा। सैनी। भगवान थारी जिंदगी लगा। एक बात बताऊं तन्नै, न्यू कहा करें, माणस नै है ना, हिम्मत नहीं हारनी चाहिए। और मेरी औलाद नै मेरे सिखा दिया, बाबू हारण नहीं दें तन्नै, मेरे गैल है। हमने थोड़ी सिखा दिया बाबू, ये बात बात पे एक तो इमोशनल मत होया करो, और छोटी मोटी दिक्कत हो जाएगी, ठीक है। और सैनी, एक बात और है, मनरेगा में काम चाल रहा है, मैं भी कर लूँगा काम। स्याणा थम ही थम क्यों, मैं भी चाल लिया करूँगी, घरां काम करणा सृष्टि सै ही। जय हो, जय हो थारी, डट जाओ बाबू। हम ही इसे मान लिए तमने कि म्हारे होते तम मनरेगा में काम करोगे। अरे बाबू, हम तेरी वहाँ खुद घर औलाद हाँ, जो अपणा आप नै तो बेच सकां हाँ, पर माँ बाप नै दुखी होंदा ना देख सकते। सब जिंदगी तो दुखी हो लिए, पाल पोस के और जोड़ कर दिए, ये हम बड्डे हो गए, सिर्फ न्यू सोचां कि हमारे माँ बाप बाहर काम करेंगे। बेटा, इसमें बुराई के है? देख, इब अपणा माड़ा टाइम है, फिर सुथरा टाइम आ जाएगा। और इतने तो हम लाचार कोनी। कुछ नहीं, सुथरा टाइम जब भी आ जाएगा, तुम घरां रहो, आराम करो, थारा सिर पै हाथ है ना, तो टाइम नै तो हम उल्टे घुमा ल्यावांगे, चिंता मत करो। दोनों भाई हां ने, अरे कित्ते जाण की कोई जरूरत नहीं है। हम चाहते नहीं कि लोग हमने लिकड़दे बड़दे नै कहें कि थम ओड ओड बड़े हो लिए, थारे माँ बाप काम करें। लोगां का तो बेटा काम सै कहण का, our new कह अगर काम सै तो करम सै। तो करम म्हारा यो ही बना है हाल फिलहाल में कि तम आराम करो, काम का नाम मत ले दियो आगे समय में, चाहे हमने कुछ भी करना पड़ जाओ, 8 घंटे की जगह सुसरे का 16 घंटे ही कर लेंगे, नींद थोड़ी कम हो जाएगी, खाणा पीणा थोड़ा कम हो जाएगा, पर कितने दिन? थोड़े दिन, जब ताईं भाभी ठीक ना होंदी। स्याणी, तू कह्या करदी ना, अक बेटा वारी ती ना सोया कर। इब देख ले, तेरा बेटा सोण का नाम भी कोनी लेंदा। बस बाबू, ये रुआओगा के? जा तू। जा। सारी हाण सीरियस होए रहोगे, हंसदे रहा करो बस, थारा हंसदा चेहरा देख के ना बेटा, जब म्हारा हौसला बढ़े है। थारे कानी देखां हां ना, और थारी बात सुणां हां, तो अपणा आप आंख्यां में पाणी आ जाएगी। इतनी बढ़िया औलाद, इसे अच्छे कर्म करे हमने। मैं जा आऊं एक बार बैंक में, वो बैंक बंद हो जाएगा। ठीक है। स्याणी, के सोचे है? एक बात बताऊं, पिछला जन्म का तो मन्ने बेरा कोनी, फेर इस जन्म में मन्ने तो इसे अच्छे कर्म करे कोनी। हो सके यो तेरे कर्म का फल मन्ने मिल रहा है। इस बात का तो ले के बेरा सै। फेर मैं तन्ने कहूँ, इसी संपत्ति औलाद भगवान सब ने दे। इब जाके एक बार बहू ने संभाल ले, ठीक है? और मैं डांगरां ने संभाल के आऊँ। संभाल। मैं क्या तो बैठी है, लेटे जा बाहर। के करूँ, लेटे लेटे कमर दुखण लाग जा सारा दिन। थोड़ा हांड फिर ले बाहर फिर। हांडे फिरे भी ना जाता, चक्कर आवे चालते आणा। अच्छा, के बात है, कल दवाई भी ना लगी? लागी है, पर एकदम तो आराम थोड़ी ना हो जागा। कोई नहीं हो गया, चलो कोई ना, ले, तेरे खातर चिक्कू ले आऊँ, जहर खाण खातर। क्यां ती लाओ थे ये? आपने बेरा कित खाए जा मेरे पे। तो आराम मिलेगा, किमे खाओगी तो, किमे खाओ नहीं गी तो फिर तो मर जाऊँ पहले हो रही तू। मेरा जी कोनी करता। पागल वाली बात ना कर, दो धड़ी कोनी है। अच्छा तो नू करियो, दो मैं खा लूंगी, दो सृष्टि तै दे दियो। ले, दुनिया की चिंता है, खुद मरण हो रही है, तेरे खातर लाया हूँ, तू है खा ले, दुनिया चिंता ना कर। किसी बात करो हो, सृष्टि दुनिया में कोनी, वा मेरे मन में बसा है। इतना लगाव किसे तै अच्छा ना है, कोई किसे का ना होंदा, सब मतलबी हों दुनिया में। पागल हो गए के आप? आपने नहीं बेरा वा मेरे ती कितना करे है। तो फिर के कर दिया तो एहसान थोड़ी करे है, एक छात के नीचे रहां सारे। एहसान तो बढ़ के है, समझ गए? आज के टाइम में कौन दुराणी सोचे है। उसका भी कोई कोई मतलब पाओगा उस बात में भी। देख लीजिए, पक्की को हूँ। आप तो सारी हाण उल्टी सोचे जाओ हो। उल्टी ना सोचदा, बाहर की दुनियादारी देखण ला रहा हूँ किसी है, और मैं नू कहूँ तू है खा ले चारों, जे तन्ने नहीं भांदे हो ना तो मैं खा लूँगा आधे। मन्ने ना भाती, आपे खा लियो। और पांचू आंगली एक सी ना होती। वो तो मन्ने बेरा है, एक सी ना होंदी, लेकिन पांचू आंगलियां में खून और हाड़ मांस एक से हो हैं। बावली बात करी जागी। ल्याया हूँ इतने प्यार तै, न्यू कह ना मैं ना खांदी। उसने दिए फिर सारे। तन्ने बेरा सै स्याणी, इतनी तो मेरी तनखा भी कोनी, ऊपर तै लोन ले राख्या, और देख, आधे बर जाण पाऊँ ड्यूटी पर, आधे बर जाण भी नहीं पांदा हूँ। सारा खातर कित तै के ले आऊंगा मैं? फेर मैं नू थोड़ी ना कहूँ कि न्यारी चीज लेके आओ उसती, इसमें ते दो देण की कह रही थी मैं ते। तो तू खा ले ना, चारों भा जांगे। तो दो वा खा लेगी तो के हो जागा? तो खुआणे क्यां खातर, न्यू बता दे ना, तेरे खातर ल्याया हूँ ना, उसका धणी सै ना, उस खातर ल्याणा ना। उसका धणी जो भी चीज लावे है ना, सब तै पहला मेरे तै देवे है। ओह, तन्ने के बेरा, पहले दूसरे ने खुआ लेंदा हो तो। चल मान लो दूसरे खावे है, चीज तै देवे है मेरे तै। तड़के अनार दे के गई है छोल के मेरे तै। तो फिर क्या हो गया, अनार दे गई है तो? यार तन्ने बेरा कितना प्यार कर ला रहा हूँ तेरे तै। ले खा ले, मन्ने नहीं बेरा है, कोई दूसरा आ जाएगा, वो देख लेगा फिर ना। किसी नीत है इस आदमी की, बालकां तै भी भूंडी। ओह, नरी आग पड़ा सै, चक्कर आण नै हो रही सै। हाय ताई, कित जा आई? कित जाए, घेर में गई थी। अच्छा, मैं भी भैंस का खूंटा बदलण आई थी। अच्छा, और ठीक ठाक होगी? हाँ, ठीक सै। आपने ठीक सै के वा राखी? ना, ये किसी ठीक सै। न्यू रह सै वा तो, बेरा कोनी। इसा के हो रहा है, के राम गेल पड़ गया म्हारा तो। फिर दवाई दवाई लागी कोनी के? ना, ये छक्के दवाई दुवा ली, असर ही ना होंदा, बेरा कोनी। इसी के बीमारी लाग रही सै। डॉक्टर भी न्यू कह दे हूँ तो ठीक सै, रिपोर्ट भी किमे नॉर्मल आऊँ सै। भगवान जाणे भाई। हाँ ताई, कदे डोंडरे कर रही हो बीमार होण के? ना ए, किसी बात करे पूजा, ये डोंडरे होया करे के? कौन खाट में घल के राजी सै? तन्नै बेरा खाट खा ज्या आच्छे भले माणस नै भी। फिर ताई रिपोर्ट में किमे आंदा कोनी, ना डॉक्टर बतांदे, तो फिर डोंडरे कर रही है। ना ए, फंड कर रही हो तो किमे खावै तो सरी, किमे कोनी खांदी या तै, जमा मरण नै हो रही सै। अच्छा ए ताई, तन्नै भी बुढ़ापे में निरा दुख ए देख्या, दो दो बहू आगी तो भी यो ए काम करणा तन्नै तो। तो फिर के बात होगी, इसे तो हाड़ गोड्डे चालै हैं, इब्बे तो दमड़ दमड़ काम करूँ सूं, बहुआं के तो बराबर भी कोन्या मैं। हाँ ए ताई, मन्नै तो वा छोटणी भी इसा ए काम करदी लागै है, उए गिरकाणी सी हांडे जा है। ना बेबे, या बात तो तन्नै कह दी गलत। बेशक गिरकाणी हो, अर दिन सै बाळक सै ओढ़े पहरे तै गिए, काम का जमा सूट सा बांध दे है, एक मिनट भी ठाली ना बैठे। अर वा तो बडली जिठाणी की इतनी सेवा करै है, मैं न्यू कहूँ बेबे कोई नहीं करता होगा आजकल। अच्छा ए ताई, अर मैं तो न्यू कहूँ थी, वा शमशेर की बहू नी है, हाँ। जिसके रोजे जिकरे चालते रहे, नूनन जाए रहे, उस गेली पाणी ल्याण जाओ थी, जद मन्नै सोच्या के बेरा इसका असर हो जाए इसा ए। बेबे, चाहे वा किसे गेली कित्ते चली जाओ, संस्कार होया करें बाळक में, अर वे उसमें कूट कूट के भर राखे उसके माँ बाप नै। देख ताई, अपणे तो संस्कार ठीक सै, फिर न्यू कह्या करै, एक भैंस लिबड़ै वा सोया नै लिबाड़ै है, तो किम्मे कांड वा करेगी, नाम आप पर लिखा आ जाएगा, तो इसतै अच्छा न्यू कह दे, उसतै दूर ए रहोगी। बेबे देख, दूसरे नै तो हम कह नहीं सकदे, अर मन्नै अपणी बहू पर पूरा भरोसा है। चाहे वा किसे धोरै उठो बैठो, मेरै तो कोई फर्क पड़ै कोनी। क्यों? टेम पर काम करै है, सारे परिवार की सेवा पाणी आच्छी करै सै, हैं? अर रही बात लुगाइयां की, अर लुगाइयां की तो मुँह जितनी बात सै, उड़ै की सुण के उड़ै लगाणी, उड़ै की सुण के उड़ै लगाणी। अर मैं उन सासुआं में कोनी जो सीख मान के अपणी बहू नै कलेश करूंगी। ना ताई, न्यू तो ठीक सै। अर ले चाल, घाम हो गया निरा ए। और ये तड़के ही आग पड़न लाग जा सै। सूने डांगर निरे आके बड़ जा सैं आड़ै। राखी, राखी। बेटा, किमे लेणा था तो मेरे तै रुक्का मार दे तू। क्यां खातर आई बाहर? माँ, मन्नै सोची तू बाहर जा रही होगी। अर बहू सासू की सेवा करती होड़ सुथरी लाग्या करै। मैं आप पे थोड़ी ना कराऊंगी। किसी बात करै बेटा, हारी बीमारी में किसी सासू अर किसी बहू, मैं तेरी माँ सूं। अर माँ तै काम की कहण की कोई शर्म कोन्या। ना माँ, बेरा कोनी मैं किसी निर्भाग बहू हूँ जो थारे पे बोझ बण रही हूँ। ना बेटा, इसी बात नहीं करया करै। अर बाळक कदे माँ बाप पे बोझ होया करै के? हैं? छोड़ ना। किसी तो तमनै बेरा है इसकी हिम्मत ना काम करण की, फिर भी ठा दी इसतै खाट पे तै। आप माँ तै क्यों कहो? सही कहण ला रहा हूँ स्याणी, तू कहो थी ना मेरी दिन रात सेवा करै है, इसी सेवा करै है के? माँ की कोई गलती ना है। वो दिखण ला रहा, के बताओगी मन्नै? अरे तो मन्नै काम कुम की कोन्या कही, काम तो मैं खुद बतेरा कर ल्यूँ हूँ। काम करो ना तो रोळा ए ना था, फिर सुहाण कोनी आराम तै सुत्ती उड़ै। ठाई किसनै सै या? दिखण ला रहा है किसी उठी तार पाया। छोड़ दे, छोड़ दे माँ, मैं अपने आप संभाल लूंगा। म्हारे सुहाण नहीं है, न्यू बता दो, घर छोड़ के चले जावांगे हम। सुहाण क्यां तै कोनी, और क्यों चले जाओगे? तो तम तो चाहो नहीं हो, मर जावां हम, बढ़िया हो जा। किसी बात करण लाग रहा, मन्नै भूंडी लागै के या? बेटी है मेरी। हाँ, इसके स्यामी किम्मे, पीठ पीछे किम्मे। माँ तै क्यों सुनाण लाग रहे हो आप? तो गलती माँ की है क्या? तेरी काम की कहो थी? माँ की किमे गलती कोनी। तू चुप रह, तू फालतू ना बोल्या कर। बेटा। तू इतनी सोचै है ना, जितने ज्यादा बीमार रहण लाग रही है। तू मत बोल, तेरी आसंग कोन्या। हाँ, कर दे पूरा दिखावा इसके स्यामी। अर मैं अपणी मर्जी तै आई थी आड़ै। चल, भीतर नै चल। ना मान्या कर इनकी बातां नै। किमे काम हो ना, मन्नै बता दिया करो, इसे ना ठा करो। जीण का सारा हक खोस लोगे तमी। इसके किमे हो जाएगा तो? थारा किमे नहीं होणा, मैं मर जाऊंगा फिर इसके किमे हो गया तो। किसी बात करण लाग रहा है, मैं न्यू थोड़ी चाहूंगी मेरी बहू कै किमे हो जा और ढूंढ उजड़ जा। बेरा नी छोरे के दिमाग में भी के चाले जा सै, अच्छा करदी करदी भी बुराई मिली जा। आयुष, यो जो शौकिया अपणे काम पर लाग रहा है, के बात, मैं तो इसनै किमे 24 घंटे उरै देखूं, यो घर नै जा सै के कोनी जांदा? ना जी, घर नै जाता ए कोनी, एक हफ्ता हो गया इन्नै, पर मेहनत करै है। मेहनत तो करै है, कदे पूछी भी है उसनै? हाँ। कोई दिक्कत तो नहीं है उसनै? ना, दिक्कत दाक्कत तो कोनी जी कोई। अरे कोई दिक्कत पाओगी नहीं। अरे शौकी! हाँ सरपंच। के बात, मैं देखूं तन्नै, तू दिन रात उरे काम पे लाग्या रहे है, तू घर में भी कोन जांदा, यो शरीर में दिक्कत आ जाएगी, बीमार हो जाएगा। दिक्कत तो घर में आ रही है सेठ जी, इससे बड़ी दिक्कत और क्या होगी? के दिक्कत सै, बता हमने। मेरी भाभी बीमार हो रही है। अच्छा। अब घर में कोई करणिया है नहीं। इब मैं हूँ भाई, तो मन्नै काम करणा पड़ेगा। जब मैं ही ना करूँगा तो फिर घर चलेगा क्यूकर? वा बात तो ठीक सै, लेकिन काम सुहांदा सुहांदा ठीक लागे है। जब दिन रात लागे रहेगा ना, तो तेरी तबीयत बिगड़ जाएगी, फिर कौन काम करेगा? कोई बात ना सेठ जी, बिगड़ेगी वा भी देखी जाएगी, पर हाल फिलहाल तो मन्नै मेरे घर की तबीयत ठीक करनी है, उनकी सुधारनी है। जब वो ठीक हो गए ना, तो मन्नै क्यां नै इतना टाइम काम करने की जरूरत पड़ेगी? मेरी बात सुन, तेरी भाभी बीमार सै, तन्नै अगर पीसे धेले की जरूरत सै तो तू हमने बता, हम तन्नै मदद करांगे तेरी, पीसे देवांगे। और लेकिन काम जो सै टाइम पर आ और घर में टाइम पर जा, उनमें तो कट जाएंगे ऐसे। आपका बहुत बहुत धन्यवाद जो आपने मेरे बारे में इतनी सोची, पर मैं इतना खुदगर्ज कोना कि आप पर रुपये ले लूँ। मेहनत करूँगा। और रही टाइम की बात, तो एक बार टाइम मेरा माड़ा चाल रहा है, वो ठीक हो जा तो मन्नै क्यों इतना खुवाद करने की ज़रूरत पड़े? जिस ढाल घर में बाप परिवार का मुखिया हो ना, उसनै अपनी औलाद का ध्यान राखणा पड़े है। इसी ढाल फैक्ट्री में मालिक का परिवार हो यो, और उन सब का ध्यान राखणा मालिक का काम हो। ठीक है सेठ जी। तो मेरी बात सुन, पीसे धेले की जरूरत सै, पीसे ले जी। आयुष, पीसे दे दिए इसनै, ठीक है? और टाइम से आ, घर नै टाइम से जा, तेरी भाभी नै भी संभाल, ठीक है? कोई दिक्कत कोनी, चिंता ना माने, हम तेरे आस्ते आस्ते थोड़े थोड़े करके काट लेंगे, ठीक है? ठीक है सेठ। हाँ, जा। मैं कहूँ था ना, अक कोई ना कोई घर में दिक्कत पाओगे। और लड़का शरीफ सै। इन्हें बता देते कौन सी मेरे को बोली। देखो, आयुष, इसा है, फैक्ट्री का मालिक का परिवार हो और परिवार की देखभाल करना अपना काम है, ठीक सै? जिस ढाल आप ही अपने घर में बालकां की देखभाल करा, कई बार बालक कोनी बतां तो आप ही नै पूछनी पड़े, इसे ढाल यो परिवार भी आपने संभाल के रखना है, ठीक है? आगे से ध्यान रखिए, और मैं बाजार में जा आऊँ। ठीक। तो न्यू कह दे नै, अक मेरे बस की बात कोनी। तो मैं तो रोज सेवा करूँ हूँ राखी की, मैंने कित कमी छोड़ दी? ये सेवा होया करे, इन्हें सेवा कहवै हैं? अरे हम तो दिन रात लाग रहे हैं, अपना मेहनत करण लाग रहे हैं, काम करण लाग रहे हैं, टेम पर रोटी हम खांदे ना, नींद हम आंदी ना। और तू, तेरे ती सिर्फ एक काम कहा था कि भाभी का ख्याल रखिए, या किमे मांगे ना, उस तै पहले तन्नै खाट पे देना है, पर यो के था? थमने न्यू लागे है अक मन्ने चैन ते नींद मन्ने लगदा कोनी, या बात हो रही है। नींद भी आवे, तन्ने आराम भी चाहिए। वो दरानी जिठानी वाले वो डोंडरे होया करे ने, वो करण लाग रही है तू। मैं राखी ने अपनी बड़ी बहन ते फालतू मानू हूँ। मानने है ने, सै तो कोनी, सिर्फ बाहरे तो रोला है। मानने ने तो के बेरा के के मानने लाग जा आदमी। तो सै कोनी, उसमें मेरी गलती थोड़ी ना है। और मैं तो अपने सारे फर्ज निभाने लाग रही हूँ। और आज वो पानी का लोटा धरना भूल गई, मैं तो रोज धरा ही नहीं करती। बस आज धरना भूल गई, आज मैं न्यू करना भूल गई। सिर्फ तेरे इन लक्षणां कारण। जै मेरी भाभी का किमे हो गया ना, तो सोच लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। थम किसी बात करो, न्यू क्यूकर किमे हो जाएगा? दिन रात मैं सेवा में कसर ना छोड़ती, टाइम पे खाना दूं, टाइम पे दवाई देने लाग रही, उसने किमे तो श्यान करे है, हैं? मैं या तो कहती चीज का मोल उतारे है, ठेका पे ला रही है, दिहाड़ी पा रही है, रुपये लेवे है। ठीक। सिर्फ एक चीज कही थी मैं, इसका ख्याल राख ले, इसका ख्याल राख ले, पर ना, गोल ए कोनी इन चीजां की तो। अपने सजण संवरण तै किमे फुर्सत लागदी हो तो तू ये चीज संभाले। सही कहो थम, गलती तो मेरी है। मेरे पे गलती तेरी कोना, गलती मेरी है, जो ब्याह के तन्ने ढूंढ में ले आया, तेरे ऊपर भरोसा कर लिया, तेरे ऊपर विश्वास कर लिया। अब तो बाहर चला जाऊंगा ढूंढने, तेरा भरोसा छोड़ के जाऊं। तो के बोलण लाग रहे हो थम, मेरा भरोसा छोड़ के जाओ? मैं अंग्रेजी में बोलूं, समझ में कोना आंदी मैं के कहण लाग रहा हूँ। मेरा भीतरला रोवै, आत्मा रोवै, मैं ज्यादा कहण लाग रहा हूँ। ना, आज तै पहले ना कही मैंने तेरे ती या चीज। मन्ने एक बात बताओ। देख भागवान, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मेरे पे कोई बात मत पूछे, रिक्वेस्ट है तेरे ते। जब मेरी भाभी का किमे हो गया ना, हम किसे खातर के नहीं रवांगे। किस खातर करण लाग रहे हम यो सब? क्यां का लोभ है, लालच है के किमे? मैं अपनी जान में किते कसर ना छोड़ती, और फिर भी मेरे ते हुई है ना, तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू। ये डोंडरे करके मत दिखावे, जो काम है वो काम कर दे बस। तो तुम उसकी सेवा कर ले ना, तो जो ये हाथ लाण लाग रही है ना तू, कीड़ा की कूण में सड़ेगी एक दिन। जो इतनी नफरत है ना, एलर्जी है, उसका दुश्मनी है, घेटी में गूठा दे दे, उसने मार दे, फिर मन्ने मार दे, फिर तुम्हारे घर क्यां ने मार दे, फिर एकली रह लिए तू। मन्ने अपनी तरफ तै किसे भी चीज में कसर ना छोड़ी। हर जगह नू चाहूँ इस परिवार का साथ दूँ, अपनापन दिखाऊं। इस परिवार ने तू अपना परिवार मान नहीं रही। अपनापन वो दिखा करे जिसके भीतर किमे, पर तेरे तो भीतर में काला है, के कहवै तने। कितनी गलती कर दी मन्ने, के कमी रह गई थी मेरे ते? और अगर जे रही है ना, तो मैं अपनी सारी कमी दूर करूंगी। अच्छी जिंदगी झंड हुई। फिर ना क्या होगा, के ना होगा। रविंद्र, के करे? कुछ ना बाबू। ओ, मैं न्यू कहूँ था, तेरी माँ ते पीसे दे दिए मन्ने। अरे बहू ने दिखा ले हॉस्पिटल जाके। बाबू, तू तो रहने दे अपने। रहने दे? हाँ, कौन जरूरतमंद रुपये की तारा की, मरेगी तो मर जाएगी। तो इतना क्या है तेरे बोलण ला रहा है? मेरा सारा कुणबा बाट देखे या बहू ठीक हो जाए, और तू अच्छा बाबू, सारी इसी तिसी तेरी हो रही है। जिस टाइम ब्याह होया नहीं था ना, उस तै पहले बीमार थी, थमने खूब बेरा था। जिस टाइम पेड़ काल चढ़ू था, थम नीचे बतलाओ थे ना कि कोई दिक्कत कोनी, म्हारा छोरा अपने आप ठाई हांडी जाओगा बीमार सै तो। यह सोच थी के थारी मेरे खातर, हैं? न्यू बता दो ना। इब ने ठीक नहीं कराऊं तो मुश्किल, जे ठीक तो होनी कोई नहीं, ना आती, मरेगी। मेरा घर तो उजड़खाना होना है। मेरी बात सुन, एक लफ्ज और कहा ना तो दिखा है मुंह के ऊपर मारूंगा। मुंह पर नहीं, इन हाथां तै घेटी भींच दे मेरी, शांति पड़ जाएगी थारे सारयां के। सबके बेरा होंदे आस्ती मेरे कर्म फोड़ गे रे। Our new का एक लफ्ज नहीं काढ देगा, बोल भी नहीं सकता मैं। अरे फिर तेरे कर्म क्यों फोड़ दिए? तेरे तै कुणबा दूर थोड़ा है, सारा तो मुद्दा पड़्या है। सारा तो मेरे गेल लाग रहा सै, सबसे ज्यादा बाबू तू। तेरा कोनी, के चाहूँ के नहीं, छोड़, कौन सी थारी सहानुभूति मन्ने? तेरी माँ धोरै रपिये हैं, इस बहू ने दिखा लिया, पाछे तेरा किमे जी करे वो कर लिए तू मेरे गैल। रुपये की धूस दिखाओ के? बताओ, इस पर खर्चा लगाण लाग रहे हो, कोई एहसान करण लाग रहे हो मेरे ऊपर? अरे अपना बालक के ऊपर माँ बाप करे एहसान करया तो तम तो जताओ हो, तेरी माँ पै रुपये, मन्ने भी दे सका था कि दो रुपये? पहले तन्ने माँ के हाथ में दिए हैं, मैं जाऊंगा माँ के आगे गिड़गिड़ाऊंगा, माँ रुपये दे दे, मेरी बहू ने दिखा के ल्याऊं, तम जितना कालजे में शांति पड़ेगी किमे। रुपये दूं हूँ, तेरी माँ पास है, तेरे भाई पै मांग ले, मंगता बना रखा हूँ घर के घर में कती। और फिर नहीं और ठीक है बेटा, तू गलत कोनी कहंदा, गलती मेरी है। भुगतूं मैं सूं। ये ले, बस ले, नीचे नाड़ करके बाहर लिकड़ गया। उड़ै जाई दांदरे पाड़ैगा, बेरा है। माँ, ये बोरी दी कोनी के? आ रहा था कबाड़ वाला। यो कबाड़ दे दुआ दो। घड़ा कै लगा देंगे, पानी ठंडा रही जावे। या बात तो ठीक है। फिर बापू घड़ा कै लगाण जोगी रह ना रही है। सीम शाम की लगा। शौकी, तन्ने दिखदा कोनी रहा, पांद करड़ी कना रहा। बोली बाबू, पांद करड़ी तो। के कहण लाग रहा तू? के हो गया? के बात है? मैं बोलण लाग रहा हूँ। अरे बहू ने छोड़। तेरी छोटी लापरवाही की वजह से कितना बड़ा कांड हो गया, तन्ने न्यू बेरा है? चोदी है, होश है तन्ने? मन्ने के लापरवाही कर दी? के बात है? के बात होती बाबू, भाभी पड़ी थी ना? हाँ। लेके गए थे हम, और ऊ पड़न के कारण फिर? रीढ़ की हड्डी में चोट लाग रही है और नस होगी ब्लॉक। ऑपरेशन की कही है डॉक्टर ने। तो बेटा फिर ऑपरेशन करवा देंगे, के बात होगी? हाँ, ऑपरेशन हो जाएगा, करवा लेंगे ऑपरेशन तो आपां, बस। 50 लाख रुपये मांगे हैं बाबू डॉक्टर ने। 50 लाख? और चल कोई बात ना, 50 लाख की बात है, कर देंगे किते न किते तो, चाहे हमने कुछ भी करना पड़ो, चाहे अपना शरीर बेचना पड़ो, वहाँ तो ले आवांगे। पर डॉक्टर ने जवाब बेरा बाबू के दिया है, ऑपरेशन के बाद भी कोई भरोसा कोनी कि वा बचेगी ना बचे, अपने पायां पर खड़ी हो जाएगी कि ना। और यो नतीजा, ये हालात जो पैदा होए हैं ना, इसका जिम्मेदार और कोई कोना, सिर्फ इसकी लापरवाही है। मन्ने एक ए बात कही थी कि भाभी का ख्याल राखिए, उसते दूर मत रहिए। तो सब इसका कारण होया है, इसका कारण। शौकी बेटा, तू बहू पर गुस्सा क्यों होने लग रहा है? दिन रात एक कर राखी है बेचारी स्याणी, छोरे ने कह दे, देख, खामखा। मेरे कहे तै बाबू क्या होगा और मेरा समझण तै क्या होगा? बाबू, माँ के समझावैगी, समझना सुनना मेरा खुद ही समझ में नहीं आ रहा। करां तो करां के, जावां तो जावां किस, किसा हाथ फैलावां? रविंद्र। बाबू, मैंने सारी बात सुन ली। मेरे तै कोई उम्मीद ना रखियो, 10 रुपये भी नहीं दे सकता हूँ मैं। के कहण लाग रहा तू? माँ, मैं सही कहण लाग रहा हूँ, छिक लिया हूँ कती। मैं तो न्यू कहूँ, उसका जहर का टिक्का लगवा दो, मर जा, बढ़िया हो जाए। रविंद्र! शर्म आवै किमे थोड़ी बहुत? ब्याह की ल्या रखी तन्ने, और तू ये बात करण लाग रहा है। तेरी जिम्मेवारी बणै है, हम सारे धोखा दे इसका, फिर तू नहीं। तन्ने कौड़ बड़ी बात कही है, बेरा है? मन्ने बेरा है बाबू के कही है, कोनी होणी वा ठीक। जी उसको करोड़ रुपए लगा दो, 50 लाख की जगह था। तो ला देंगे, ला देंगे, इब जीण लाग रहे हम। अरे ताम ही ना, आस है ना उसके ठीक होने की, ताम ही लगा दो। मैं ना लगा सकता। कहण का मतलब यो है, अक तेरी कोई जिम्मेवारी कोनी। कोई जिम्मेवारी ना है मेरी। अरे नालायक, या शिक्षा तो कोनी दी तेरे ती, अक अपनी जिम्मेवारी तै भाजैगा तू। स्याणी, यो वो रविंद्र है के, हैं? जो न्यू कहा करता, अक बाबू, मेरे में तेरे संस्कार हैं, और एक मिनट में भूल गया। बाबू, तम ही बदल गए, मैं ना बदला हूँ। हाँ, हम बदल गए, हम न्यू बदल गए, हमने फिक्र है उसकी। हम न्यू बदल गए, हम उसका ख्याल रखां, हम न्यू बदल गए। अपने तै ज्यादा परवाह है उसकी। और के कहे, मैं आगे पाछे कोन्या, मैं कोई मदद नहीं कर सकता। पल्ला झाड़ दिया तन्ने, हाथ खड़े कर दिए ने। अरे एक बार कुहा ले, लाख बार यार। बेटा देख मेरी बात सुन। बाबू। बुरा टाइम है। बाबू रहण दे, किसने समझाओ यार, के समझाण लाग रहा है? देख, रही भाभी की बात तो बेटा, 50 लाख की बात है, एकला तो नहीं बनेगा। बाबू ना बणन दे, चाहे मन्ने कुछ भी करना पड़ो। बाबू, मैं अपनी टूम दे दूंगी सारी। अरे, अपनी तरफ तै ये कर अरे ले। बेटा, टूम भी दे देगी तो कितनी के? ना स्याणी। ठीक है बेटा। तन्ने कुछ नहीं करना। अगर हम तेरे गहने बेच कर हमने किसी का ख्याल रखा तो के रखा? तू है हमारी मर्दानगी पे, हम तेरे गहने कोनी बेचते, अपना जमीर बेचां, अपनी मर्दानगी बेचां। और बाबू, शौकी बेटा, इसकी जरूरत आपां ने कोनी, आपां ने भाभी चाहिए ने। तो न्यू करो, मेरे हिस्से की जमीन बेच दो। अरे हाँ भाई, तेरे पे कुछ ना लेते। हाँ, तो मेरे जमीन का ना लिखा जी। अरे ना मांगते। तो मेरा हिस्सा है, न्यू का न्यू रहना चाहिए। के करेगा उसका? कड़े ले जाएगा? वो मेरी प्रॉब्लम है माँ। रविंद्र, बेटा, उसके गेल्यां है तू, उसके बगैर तू कुछ नहीं है। अर रही, देख तेरा छोटा भाई के कह है कि मेरी जमीन बेच दो। अरे तू के सोचण लाग रहा है? हाँ तो कह तो बेच दो सारी, ठीक सै फिर। बेच देंगे भाई, बेच देंगे। और तेरा बहुत बहुत धन्यवाद। शौकी। जो तन्ने पहले या बात कह दी, तन्ने थोड़ी बहुत भी सोची है। अरे घणी सोच ली यार मैंने। शौकी। बैठा बैठा कहा करता तू, तन्ने खाट पर रोटी पाणी कहण तै पहले हर चीज मिला करती, और आज उसने तेरी जरूरत है तो बाबू इसने पल्ला झाड़ दिया। और बाबू चिंता ना करे, सारे रविंद्र मत मानिए, तेरा खून है, आज भी जिंदा है, रगां में चाल बेटा, मन्ने इस बात का डर है कि तू भी उसके बरगा हो जांदा। तो ना बाबू। अरे और मांगेगा जमीन, जमीन जायदाद और कमा लेंगे, पर भाभी का जो कुछ हो गया ना। ना बेटा। बेटा, कुछ कोन्या हो तेरी भाभी का। एक बात और कहूंगा। तेरा जिसा देवर हो ने, उसका के हो सके? सैनी, एक बात और सोच के देख, तेरी जमीन है, तेरे बालक भी होंगे, और बेटा, या भी है। होंगे ना बाबू, वो बाद में देखांगे। बाबू, पर हाल फिलहाल हमने जिसकी जरूरत है, अगर वो हमारे धोरै ना रहा तो के बचा? और माँ, देवर नहीं, मैं उसका बालक सूं। उसने तो अपने सारे फर्ज अदा कर दिए, आज मेरा फर्ज है उस खातर कुछ करण का। तो बाबू, आज मन्ने ना रोकिए, जो करूँ ने करण दे। सैनी, रो ना। तेरी कूख में तो श्रवण पैदा हो रहा है। मानूं हूँ कि यो राम जो है ना, राम कोनी बन सक्या। लक्ष्मण तो है ना, इसकी भाभी ने बचा लेगा। रोवै ना, ठीक है? न्यू कहा करें, सांस और आस, इसका बड़ा गहरा संबंध है। दोनों चीज हो ना, उड़ै किमे ना होया करे, ठीक है? मैं जमीन की बात करके आऊँ, बहू का इलाज करवावांगे। आजा। के बात है, मुंह फुला के बैठी है? मुंह भी ना फुलाऊं के? आपने नू कही थी अगले महीने हार बनवा के देऊंगा, और वो किल्ला लेके खड़े होगे। अरे बावली, हार तो फेर बन जाएगा। वो किल्ला 1 करोड़ रुपया का है और उसका लाग रही थी आंट, 50 लाख में दिया है, और अगर तेरे बाळकां काम आओगा। फिर आपने जरूरी है के लेणा? और घणे भतेरे खड़े हैं, उनकै दो रहे हैं। दो बाळक सैं अपणे, 5-5 किल्ले बंडे आ जाएंगे। अर इब किमे लिया जाएगा ना, वो लिया जाएगा। पाछे ये बाळक बड़े बड़े भी हो हैं, फिर इनके और खर्चे बढ़ जाएंगे, पढ़ाई के, लिखाई के, पाछे कोनी लिए जाएंगे। अर ये रपिये नुए जार, कदे कोई मांग के ले जा, कदे कोई मांग के ले जा, नुए खराब हो जाए। हाँ, सोना भी आगे आगे महंगा होण लाग रहा है, मन्ने कोनी बेरा, हार बनवा दियो मेरा। घर कानी भी ध्यान दे दिया कर। बनवाण में कसर छोड़ रखी मन्ने? देश बिना की तो टूम बनवा रखी है। माँ ने कितनी घाली थी ब्याह में। अरे छोरे कानी भी ध्यान दे ले, देखिए, दो लाडू घाले थे, ये भी उल्टे लिया। फिर वो भी आप बरगा है, खा के राजी ए कोनी। ये थोबड़े नै तो कर ले सही। सही है मेरा तो थोबड़ा। अगले महीने बनवा दूंगा। और ठेके आळे पीसे आवेंगे ना, वो तेरे ऊपर लगा दूंगा सारे। खुश हो जाए बे। अगले महीने भी नू कह दियो, मैंने तो प्लाट ले ली। इस ठेके में तो प्लाट लिया कोनी जा। और जब कोई थ्या गया, फंस गया कोई, तो प्लाट ले लेंगे। बस यही काम आपके तो। और आधी रात के गहने चाहिए। हाँ, ठीक सै। मान्या कर तू। मान रही हूँ मैं तो। भतेरी टूम इधर पर, और दुआ लूंगा। फिर इनके, वो किल्ला लिया, रोला तो इनके नुए माचण लाग रहा है। अपने के दिक्कत सै, सारी चीज लिखवा रखी है अभी ना, कागज बनवा रखी है। फिर इनके बड़े छोरे नै दिया है के वो? नू मन्ने कोनी बेरा, मेरे धोरै तो पवन आया था। इबे खुलवा लियो सारी बात, कदे तड़के नै लेणे के देणे पड़े। के बात, पागल समझ रही है मन्ने तू? इतना पागल ना हूँ मैं। इनका भरोसा कोनी, सारी हाण लड़ाई माची जा इनके घर में। तै किसी नै ऊपर कोनी आण दे। तू एक काम कर, रोटी घाल ले मेरे, और वो बाळक आ रहे ना, उनकी ड्रेस बदल दे, जा। जाऊँ हूँ, और गौर कर लियो मेरी बातां पे। मेरा तो तेरे पे ही गौर सै। ठीक है, मजाक कितना ही करवा लो। दही ले आइए। ठीक सै। बाळक नै भी बचाला कर रखे। रविंद्र। हाँ माँ। बैग लेके कित जा बेटा? और कितना जलील होऊंगा अड़ै, न्यू बता दो ना। जलील होण नै किसने के कहा तेरे ताई भाई? तम न्यू बताओ, के साबित करना चाहो हो? जमीन बेच द्यांगे, टूम बेच द्यांगे, बहू नै बचावांगे, मतलब कि मेरे ताई इतना गिराओगे के तम मेरी घरआली की नजरां में? हम क्यां खातर गिरावांगे? अर तू नू बता, जो कुछ करां हां, अपणे बाळक खातर ए करां हम तै। कुछ ना है, सब दिखावा है। अर माँ, जे वो कहा करै ना, काळा पर धोळा लिखवा ले, कोनी बचावां, जे किम्मे कर लो इस खातर तामी। अरे अच्छा ना बोल्या जा, तो न्याऊ तो मत बोला कम तै कम। जो हकीकत है वा बोलण लाग रहा सूं, संदक दिखण लाग रही है बात तो। के संदक दिखै? क्यों, मरनी सै? इसा के बुरा कर रख्या हमने, न्यू बता दे तू। बुरा तो मन्ने कर रख्या थारा, थारा पिंडा छोड़ण लाग रहे हो आज। कौन है वो इस घर में आज के बाद में? देख बेटा, इसा टेम पर तो परिवार का तन्ने साथ देणा चाहिए। पीसा धेली मत दे, कोई बात कोनी, पर घर छोड़ के तो मत जा। मन्ने ना किसी का साथ चाहिए, ना किसी का साथ देणा। अर माँ, एक बात और सुन लो, जाण लाग रहा हूँ मैं, वो मर जा ना, उस टाइम भी मेरे धोरै फोन ना कर दियो कि आजा, मर गया। ठीक सै? हद होगी भाई, कति चाले होगे। अरे ब्याही आ रही वा तेरे, भाज के ना बड़ रही, जो इसी इसी बात करण लाग रहा तू। ए, मैं तो अच्छी करे, मैं पिंडा छुटाणा चाहूँ बस, ठीक सै? तो अपशब्द ना बोल्या करै सै। लो, आगे ये सुना देंगे दुख खबरी। आराम तै जाण भी ना देंगे ये तो। देख बेटा, आराम तै। तू ठीक सै ना? ठीक है माया, बिल्कुल ठीक होगी। हाँ माँ। जब तक अपने सामने खड़ी है। डॉक्टर ने बोला रेस्ट करवा दियो, अर इब कोई दिक्कत ना आवे। ठीक होगी? हाँ, ठीक होगी। के बात? सबकी? चलो, या तो अच्छी बात सै फिर। खुशी ना हुई तेरै? ना, बहुत ज्यादा खुशी है। इसमें दुख वाली कोई बात ना है। बात सुन, डॉक्टर ने कही है, जो पहले तकलीफ थी ना, वा भी नहीं रहेगी। भलाए सिर बेशक दुख जियो, मगर और कोई बीमारी नहीं। अरे यो बैग ठा के कित जाने की तैयारी कर रहा है? अरे कुछ ना, यो तो एक कंपनी का टूर आवे था, फिर इबे फोन आ गया, कैंसिल हो गया। कित ना जांदा मैं। अच्छा? आप तो न्यूए चाहो थे ना, मैं ठीक हो जाऊं। हाँ, मैं तो न्यूए चाहूँगा कि आप ठीक हो। आपके मरण की बाट थोड़ी देखूंगा। क्यों माँ? चलो ठीक है, छोड़ो, कोई बात नहीं। भाभी ने भीतर ले जा। जाओ। अच्छा, राखी घणी देर ना खड़ी रह। चलो ठीक सै, सुन ली ऊपर आले ने। दोगले आदमी, इतना तावला पलट गया। सुखी। तेरी सारी बात तो मान ली। सुखी। पर खबरदार है, जो पुराणी बात जिकरा जब भाभी आगे कर दिया ना, भाभी क्यूकर ठीक हुई है, के होया है, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। कोनी करूंगा जिक्र यार, मैंने क्यों करनी है? चुप हो जा। बहस नहीं करया करते, भगवान ने सुन ली ना अपनी, बहू बच गई, बात खत्म। और यो बैग तार दो, जा। हाँ, तो बताना वाला कैंसिल हो गया टूर, इब के ल्याऊंगा मैं? कर आ भाई, कर आ, जा अपने टूर कर आ। मेरी बात, तू शांत हो जा। बुरा टाइम हो, टल जाया करे वो। मैं तो शांत हूँ माँ। अरे यो सब हमने ना करा, जो तू भगवान आगे हाथ जोड़ा करती ना कि अब वो ठीक हो जा, घरां आ जा, अपने पैर चलण लाग जा, तो आज भगवान ने तेरी सुन ली। आजा, चलो। के करण लाग रही है? कुछ कोनी, पाणी धरूं थी फ्रिज में तै। तू मेरे ते बता देंदी, मैं धर देंदा बोतल भर के। के बात होगी फिर, मन्ने धर दी तै। ओहो, इबे कंप्लीट ठीक ना हो, थोड़ा और रेस्ट कर लो। जमा ये भी ताते बड़े हैं। पूजा, ठीक सै के? कई दिन हो गए दिखदी कोनी। पूजा, थक हो गई थी, इब भी मैं दो लुगाइयां का काम एकली कर दूं। दो लुगाइयां का काम तो कर ले सै, मानूं सूं, फिर एक आधा वा भी करवा देगी, इसमें के घट जाएगी वा? ए न्यू के वा ठाली बैठी रह, घर ना छोटे मोटे काम तो करे ही है। अच्छा, ये न्यू ठीक सै, भगवान ने बढ़िया ही करया, ठीक होगी। मैं तो बस यही हो करके राजी हूँ। अब पीसे पासे की तो कोई बात कोनी होती, बस माणस खैर सुख रह जाओ, अर वा जमा ठीक होगी। सही है, अपने घर ना कोन जाके आई के तू? ना, घर ने कई दिन हो गए जाए, जाए आऊंगी। माँ आ गई थी मिलण। और अच्छा। बेरा ने भी छोरी ने माँ की याद आया करे, माँ मिलण आ गई थी, इब के जरूरी जाणा, चल जाएंगी ठीक होणे के बाद। इब तो तू जाए सकै है, वा भी ठीक होगी, जिसकी तन्ने टेंशन रहा करती। पूजा, तू उसके गेल क्यां तै लाग रही, किमे पर्सनल दुश्मनी है के तेरी उससे? अरे ना, मैं तो तेरी सोचूं हूँ बावली, तन्ने घरां जाए कितने साल हो गए, तेरे ब्याह पाछे मैंने गई। कित गया घरां तै? न्यू कह था मैं प्लाट में जा सूं, अड़े दिखदा ही कोनी। अरे के बात होगी, मैं तो उरे ही सूं। ये मोटरसाइकिल किसकी खड़ी है? तन्ने बेरा कोनी के? उधर मैं के प्रोग्राम कर रखे है, उन्होंने ताऊ आड़े खड़ी कर दूंगे मोटरसाइकिल। मैं कर दो भाई, के जगह सकलाई जा। ना ठीक सै वा बात तो, मैं न्यू करूँ, वहाँ अपना तो सै कोनी। और ये किसके लिए आया? ना, अपने ल्यावां तो के बेरा कोन लागा, न्यू चपक दी आ जी के। अरे ये तो भी ठीक सै। ये तो भी महंगी महंगी दिखा है। और है ना? मैं न्यू कहूँ थी, इब तो बहू भी ठीक सै। और के बात, तू बीमार होगी? किसी बात करो हो? मैं बीमार क्यों हूँ? मुश्किल तै पढ़ाई घर तै लिकड़ी सै। के बेरा, न्यू सोचदी होगी, अक को दिन पड़ी पड़ी खाट में भी चीकू खा ल्यूं। मन्ने तो कोई से चीकू खाणे ने, आ खाट में पड़ना पड़े। और इब ताई भी दवाइयां की बांस आई जा करते हैं, एक आधी तो इब भी पड़ी होंगी, अस्पताल बन रहा था कत्ती। चल छोड़ इन बातां ने। अर तू के सोचे है, तन्ने किमे मिलेगा? तेरे जिसियां नै तो रोणा ही पड़े है। बेटा, या बहू ठीक कह है, सोच के देख, आज तेरे बांडे के आया, सिर्फ और सिर्फ आंख में आंसू। और शौकी बेटा, तेरे धोरे भी किमे कोनी, तेरा प्लाट भी बिक लिया, और शौकी के पल्ले किमे कोनी। और एक बात और सुन, इस घर तै लिकड़ेगा ना शौकी, तू लिकड़ जा। किसी बात करे बाबू, मेरे पल्ले क्यों कोना? तेरे पल्ले कुछ भी कोनी। सब तै बड़ी दौलत है मेरे धोरे। मेरा बाप है मेरे धोरे, मेरी माँ है मेरे धोरे। हाँ बाबू। जमीन का टुकड़ा, अरे के है? महाभारत की लड़ाई माची थी, के बेरा कितने आदमी खप गए, क्यां खातर? उस जमीन का टुकड़ा बाबत। वो टुकड़ा आज भी पड़ा है, उसमें चिड़ियाघर बन रहा है। ना चाहिए भाई हमने कुछ भी। अरे स्याणी, तू क्यों चिंता करे है? अरे बीमारी खांसी बुखार तो होया होगा।